ए दादा रे, मैं तो सित्तो लखपति बन जाहाँ रे भोभला। आज लक्ष्मी माता ह बने प्रसन्न हे टारे मोर बर, बने खपरा छानी ला टोर फोर के देवत हे पैसा ला, पैसा च पैसा बीड़े। अरे सही कहे रे पकलू, ते कातिक के महीना में बने कातिक नो हे का रे, तेकरे से तोर बर लक्ष्मी माता फुरमान हे। चल चल दाव लगा, दाव लगा। अभी कतना लगाना रे भाई भोभला? अभी के दाव में ना रे, तेना, ए दे अभी के 30, अउ तोर आवास वाला 20, टोटल 50 लगा, 50,000 ला 1 लाख मिलही रे के। चल लगा फटाक से, लक्ष्मी माता कृपा हे रे तोर बनी लागे, लगा लगा। हाँ भाई ठीक कथस रे, तहाँ ले एक के दो, दो के चार, चार दो आठ। वाह रे, त तो जल्दी अमीर बन जाबो। चल चल ठीक लगा, चल चल। ये दे भाई, मोर तरफ से टोटल 50,000 अभी के दाव में। हाँ, चलो भाई। टेंशन, टेंशन, साले दुनिया भर के टेंशन ह मोरे कन झपा हे गा। यहाँ देखबे त साला पताल के किलो ह 70-80 भागत हे, अउ भांटा ला तो देख, बैंगन ला, साला 40 रुपया किलो। एक बतर ऐसे आए कि 10 रुपया में साला कुकुर कौआ नहीं खाए, तिकरे मन के अभी भाव बाढ़े हे, का ला कबे। ए हमारा खिल्ला का बड़बड़ात हस जी? अउ का बड़बड़ाहूँ रे, घर में एको ठा फूटी कौड़ी नहीं है, अउ ये लागा वाले मन दिमाग खा डारत हे। अब लागा ले हन, त लागा वाले मन के पैसा तो छूटे बर लागहीच न जी। छूट दा लागा वाले मन के पैसा ला दे दा। हाँ, अउ ह तोर मैलाहा कुर्ता है, जेमे एक ठो ऐसे डिटर्जेंट ला छिंचबे अउ खड्डा मारबे त छूट जही। घर में है साले दारू पिए बर पैसा नहीं है, देखत हस, अउ भारी बात करत हस। तोला तो खाली दारूच के हा ही धरे हे। यहाँ देवारी तिहार हा गे ना, तेह नहीं दिखत हे। घर के सब्बो बुता ह बचे हे, ये दे लिपे पोते बर घलो लागही। त कइसे मुड़ी ला कुचर के लिपबे रे? लिपबे पोतबे त छुही छाता ले आनो लिप डार। मार छुही छाता ला लिप डार करत हे, अउ में कलर मिलाए बर नी लागे। दे तो पैसा, कलर लाहूं त लिपहूं। अब ये हर पैसा का के दिमाग खावत हे। ए हर ज्यादा पैसा पैसा करबे ना, त तोला भरे दुआरी में ना छोड़ के रेंग देहूं मैं ह। वैसे भी लागा वाले मन के देख के मोर दिमाग ह गोबर छोटा हो गिसे। का करूं, कुछ समझ नहीं आते। हाँ जी, सुना ना, ओ आवास तो आए हे काय हमर नाम से, वही पैसा ला जावा निकाल लेवा, तह लागा वाले मन के पैसा ह घलो देवा जही, अउ हमरो घर हो जही। अरे आवास तो आए हे, लेकिन होल्ड हो गए हे ना, तेह तो जंजाल साले ह। ओ कोसले ह ना, अपन खर्चा पानी लेके होल्ड ला खोलत हे। मोला फदामा ह बताइस हे, बेकालीच ले। जा तो एक घा पता करा। सही मारे? हो, ले तो चलत हमें ह। ले भैया, तोर आवास के दे होल्ड ला खोल दे ना, अउ तेहा ना डीपीसी करके सकबे ना चौखट लगाबे, त तीन ठे ईंटा उठाबे हे, तहाँ तोर घव फोटो खींचा, तहाँ तोर दूसरा किस्ती आ जाही। ठीक, ले ये दे 20,000 ला धर। अभी मजा आएगा ना भिड़ू। ले साहब, thank you, बने करे लंदर फंदर करके निकाल देस त। अब काकर काकर लागा हे ना, ते सब ले 1 रुपया के बर्फ खवाहस साले ला। मतलब, सब ले 1 रुपया के हिसाब देहूँ अब। अब तो पैसा आगिस ना, अब सबके लागा क्लियर, अउ हमरो घर गृहस्थी थोड़े अच्छा से चलही। ले साहब, नमस्कार, चलत हों मैं ह। ए दिया ओ दिया, दिया महे तेल, मोर महामाई के जोत जले खेल बैगा खेल। ए दिया ओ दी। कैसे भाई पकलू, आज भारी खुश नजर आत हस? रुक तो, रुक तो। अबे कहाँ खुश बे? साले मैं जल्दी में हों, चल मोर रास्ता से हट तो। अरे आज कैसे अतकी जल्दी भाई? तैं ह कहाँ ले आवत हस? लकर धकर, लकर धकर। अब मैं ह कहीं ले आव, कहीं ले जाव, तेरे से का मतलब है रे? अब दोस्ती के नाते से पूछ पारेंव भाई, तैं तो घुसिया जात हस एकाक रस मनी पर। अरे जबड़ बैचट हस रे तहूँ ह, मोला जल्दी जान दे भैया, उधारी वाले मन के पैसा मोला जल्दी वापस करना है। अउ ये दिवारी आ गे हे, अउ हमर घरवाली अभी तक लिपाई पुताई करे नहीं है, ओकर बर कलर भी लेना है। चल जान दे, मोला जल्दी जाना है। ए पकलू भाई, सुन ना, सुन तो। काय? अब का होगे? कतक कन धरे हस पैसा बे, त उधारी वाला मन ला देबे? अरे, मैं ह कतको कन धरे भाई, मैं ह तोला काबर बताहा कि ये दे आवास के पैसा 20,000 धरे ह कके। 20,000? हाँ, 20,000। लेकिन ते सारा कैसे जानेस रे, मैं 20,000 धरे ह कके? अरे, चल तो तोला एक जगह लेके जाहा, तोर 20,000 ह ना रे, तोर 20,000 ह, साले 20 लाख बन जाही, समझे? 20 लाख? हव, अब भगवान कसम, जो मोर साथ रखे नहीं रहे, वो आज ना लखपति बन गे ना भैया, कसम से। सही में 20,000 के 20 लाख पैसा रे। अरे हव रे, का माटी के घर में रबे भैया, अच्छा से 20 लाख कमाबे अउ मस्त ना दू मंजिल के घर बनाबे अउ सबो ला फर्श, दीवार, सबो में टाइल्स लगा देबे। कहाँ लिपाई पुताई के टेंशन लगे हस? चल जल्दी चल। सही कहत हस? अरे सही कहत हों मोर भाई, चल तो आ मोर संग में आ, अगर मैं ठगहूँ ना त ते मोर नाम से एक ठो कुकुर पाल लेबे। चल त कहाँ जाना हे? अरे चल ना मोर पाछू पाछू आ ना ते आ। 20,000 के 20 लाख। अब महूँ लखपति में गिनती आहूँ। आज चलो भाई, चलो, चलो, तोर 1500 ना, तोर 2000, तोर 500, अतकिस के दाव हे ना। देखा भाई, आज चलो, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, एक के दो, एक के दो। ये दे मैं तास फेंका। ए, रुक, रुक, मोटू, रुक, ए दे, हमन हन खेलबो, रुक। चल पकलू, चाल फेंक। हाँ। ए दे भाई, मोरो डहर ले 10 रुपया हावे। अरे, का 10 रुपया लगाथस यार? 10 रुपया जीत के का टकाटक खाबे? 5000 लगा, 5000। तो 5000? तोला अमीर बनना हे ना? हाँ, तो 5000 लगा ना, तो 5 के 10 पाबे भैया। हाँ, ले ठीक हे। ये दे ले रे भाई हो, मोरो तरफ से 5000 हावे बाहर में। अउ कोई, अउ कोई? ये दे देखा था। ये दे रे बाहर से रे। देखेस भाई पकलू, एक घाव जीत दे ना 10,000, टोटल 15,000। चल, चल, अउ लगाबो, चल, चल। ये दे भाई, फिर से खेल शुरू हो गया। चलो लगाओ, अपना अपना दाव लगाओ। चलो, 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 जल्दी करो, जल्दी। ये दारी कतना लगाओ रे भाई भोला? ये दारी अब 5 लगा रहे, 10 जीते, 15 होगे, 15 लगा सावा, फिर से आही, फेन जीतबो अभी, लगा सबो लगा 15 ला। ये दे भाई, मोर तरफ से 15,000 के दाव फिर से। मोर 3000। मोर 2500। अउ मोर हे दे 5000। हाँ, तो ये दे देखा भाई, फिर से तास फेंकत हँव ना मैं हा। ये दादा रे, फिर से जीत गेंव रे भाई भोभला मैं हा। हाँ, देखे बेटा, आज तोर लक हे रे, तोर किस्मत फरफरात हे, ते हा कतको लूटे सक। चल, चल, अउ खेल, खेल, खेल। ले भाई, तोर 30,000 ले उठा ले, उठा ले। हाँ, हाँ, चलो भाई, ये खेल फिर से शुरू होत हे ना, अपना अपना दाव लगाओ, चलो, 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 लगाओ, लगाओ। ये दादा रे, मैं तो सित्तो लखपति बन जाहाँ रे भोभला। आज लक्ष्मी माता ह बने प्रसन्न हे का रे मोर बर, बने खपरा छानी ला टोर फोर के देवत हे पैसा ला, पैसा च पैसा बीड़ू। अरे सही कहे रे पकलू, ते कातिक के महीना में बने कातिक नहाय का रे, तेकरे से तोर बर लक्ष्मी माता फुरमान हे। चल, चल, दाव लगा, दाव लगा। अभी कतना लगाना रे भाई भोभला? अभी के दाव में ना रे, तेना, ए दे अभी के 30, अउ तोर आवास वाला 20, टोटल 50 लगा, 50,000 ला 1 लाख मिलही दारी के। चल लगा फटाक से, लक्ष्मी माता कृपा हे रे तोर बनी लागे, लगा, लगा। हाँ भाई ठीक कथस रे, तहले 1 के 2, 2 के 4, 4 2 8। वाह रे, त तो जल्दी अमीर बन जाबो। चल, चल, ठीक लगा था, चल, चल। ये दे भाई, मोर तरफ से टोटल 50,000 अभी के दाव में। हाँ, चलो भाई, मोटा खेलो, मोटा लेकर जाओ। चलो भाई, अउ कोई हा, ये दे तास सब फेंकने वाला हमें। चलो, चलो, चलो। ये दादा रे, पुलिस आगे, भागा रे, पुलिस आगे रे। अरे, देख, भाग सारा, पुलिस आगे ना। मर गेंव दादा, पैसा धरे रहेंव तहू गिस 12 के भाव में। अउ जीते रहे होत कि पैसा तहू साले मन पुलिस, पुलिस कहिके अपने अपन धर के भाग गिन। हे भगवान, मैं का करके का कर डारेंव दादा। अरे डौकी, तोला कैसे समझाओं रे, 20,000 पैसा मोर पानी में बुड़ गे काकी। अब 20,000 फेर काकर ठने लागा लेके आवास वाला घर ला नहीं तीरा रे। अब कैसे करंव, समझ नहीं आवत हे। अब उधारी ले हे ते मन आके परेशान करही मोला। अब ओमन के लागा ला कैसे छूटा रे। मैं जिंदगी भर लगत रही हाँ का रे निपोर। ये दादा, पुलिस फेर आवत हे कस लागत हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अगर हमर वीडियो ह आप मन ल पसंद आत होही त वीडियो ल लाइक कर दिहा, अउ कमेंट के कमी हो जात हे यार संगवारी हो, कमेंट भी करे करो ना यार, कहाँ कहाँ देखथव ते अपन अपन के गाँव ल लिखो, अउ हमर चैनल ल सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। लेवा हमन ना नेक्स्ट पार्ट में मिलबो, काबर के वीडियो ह ना लंबा होत जात हे जी, थोड़े अपलोड करे में दिक्कत जाथे, एकरे सेती ना हमन एकर दूसरा भाग ना बहुत जल्द बनाबो। त तुमन ह ना चैनल सब्सक्राइब करके रखे रहो, हमन आत हन जल्दी दूसरा भाग में। लेवा मिलबो त। जय जोहार, जय छत्तीसगढ़।